ऊपर की मनाए, ऊपर की मनाए, जिन नीचे के देवता मना लो, ऊपर की मनाए, नीचे के देवता मना लो। बोलो। का कह रहे? नीचे के देवता मना लो। नीचे के देवता तो सांचे तो देवता जे ही बैठे सब जने। अच्छा। बोलो। लेकिन सुनो। बोलो। लेकिन सुनो, दूर दूर से काम चला लो, बात बिगड़ ना पावे। अरे दूर दूर से काम चला लो, बात बिगड़ ना पावे। आरी ये आरी, दूर दूर से काम चला लो, बात बिगड़ ना पावे। आरी ये आरी। जैसे सुनो, हम एक हाथ दूर बैठे तुमसे। कि दूर दूर से काम न चलवे, करके आओ प्यारी। अरे एरी, दूर दूर से काम न चलवे। लेकिन हम जासे कह रहे, दूर दूर से काम चला लो। नहीं, हमारे जीजा भी कछु कहें अभी, देखो तो सोच रहे। अरे प्यार करे में घाटो खा गई, प्यार करे में घाटो खा गई, यार कड़ो गदार मछरिया, शीतल पी हम प्यार बिना हम यार मछरिया। लेकिन कैसे? कौन ने दे दो भाई? अरे तुम तो हते हवस के भूखे। भाई साहब, कबाऊ नो। अरे तुम तो हते हवस के भूखे, हम रै गए सूखे के सूखे, हम रै गए सूखे के सूखे। कौन कौन उसार मछरिया, शीतल पे हम प्यार बिना हम यार मछरिया, शीतल पे। बोलो। तो मोगल भाई साहब जो इतने खराब है दाऊ। कैसे खराब है? का देख के लाओ तुमने? कि हो तो गई दोखी लड़कोरी। ए! ज्यादा ओवर ना बोलो। चल ले, ऐसा कछु नहीं हो रहा, तो पे देगा ही तुम बेटा। अच्छा। कि हो तो गई दोखी लड़कोरी, तो चढ़ो गर्राट बात मोई माने ना। हो तो गई दोखी लड़कोरी, तो चढ़ो गर्राट बात मोई माने ना। लेकिन पटेल साहब जो कह रहे हैं, कमलेश, कि तुझे देख मेरा दिल धड़के, मेरी आँख फड़कती है। आ जाओ पटेल। और ये 101 रुपए की मुद्रा हमारे जयंत पटेल, जो कि हमारे तो जीजा जी लगत हैं, लेकिन सुनो तो। बोलो। कि 100 को रुपया दो हमको जीजा। भैया देखो तो डीजे भाई। कि 100 को रुपया दो हमको जीजा, और चौथी उपासी रै रही तीजा, नैना बंद लागी, ओ दया रे नैना बंद लागी। बेल रही थी तुम। कौन ने कही खा जाओ, वो आप मोको अलगे हम रहे। हम तो बेल आए थे, बेल पत्ते लगत पनवेस रे, वहाँ ना काका लगत बहुत ले आए थे। अच्छा। देखो राधे भाई साहब भी कह रहे 11 रुपये दे रहे, बोले रही थी। अच्छा। लेके सुनो। बोलो। लेके सुनो। अरे जाने जाने के जानी रे कर लई बेईमानी, आय हाय रे कर लई बेईमानी। लेकिन हमारे राधे भैया जो कह रहे हैं कि तैं खुद हो रही सियानी रे, कि तैं खुद हो गई सियानी रे, हो रही है हैरानी, अरे हो रही है हैरानी। अरे, क्या कह रहे हैं भाई साहब, 21 रुपए की मुद्रा हमारे गोरी, राधे भाई साहब। जय हो भाई साहब। के रे गई काए बैठी। बोल रहे, रुक जाओ। के रे गई काए बैठी, लग रही है ठिए। रे गई काए बैठी, लग रही है ठिए। लेके सुनो, हम बैठे नहीं रहे, ज्यादा दूर आते हैं, गवाते रहो। लेके सुनो। राजवीर देखो जब मोड़ी करो। अरे तुमसे करके मैंने प्यार, ए तोसे करके मैंने प्यार, अपने करम हार लए। और 51 रुपए का पुरस्कार हमारे गौरी जो कि राधे भैया के चाचा जी हैं। ठीक है, छप्पू। तनुष के चाचा जी। तुम यहाँ ढंग से नहीं कह जाओ, तुम्हारी गड़बड़ा जाओ। अरे तोसे मैंने करके प्यार, करके प्यार, करके प्यार, अपने करम खोल ले यार। तोसे मैंने करके प्यार, अपने करम खोल ले यार। एक सुनो तो। बोलो। तुमको लगा तुम हमसे प्यार करोगी। लेके सुनो। हमें तो सुन लो। कि प्यार करो तो फूल दें। क्या कमले? कि प्यार करो तो फूल दें और लुक लुक करो तो धूल दें। प्यार करो तो फूल दें, लुक लुक करो तो धूल दें। लेकिन अच्छी बात नहीं है, जैसे तुम बोलो तैसे ही हम बोलें। नहीं यार। ए रड़ुआ ना मारे, जा रड़ुआ ना मारो, हो रड़ुआ ना मारे, रड़ुआ ना मारे, मोरी छाती पे पथरा मारे। ए रड़ुआ ना मारे, रड़ुआ ना मारे। ओ, लेकिन हमारे भी जीजा जी बैठे, पटेल साहब भी रड़ुआ यार, तो वहाँ बोल जो थी। लेकिन बेचारे रड़ुआ ए रड़ुआ ना मारे, हो रड़ुआ ना मारे, रड़ुआ ना मारे, मोरी छाती पे पथरा मारे। ए रड़ुआ ना मारे। लेकिन और तुम्हारे रड़ुगन के भी तुमने जानत नहीं, रड़ुगन के बहुत मजा का भाई साहब आज। अच्छा। रड़ुगन की मजा री, रड़ुगन की मजा। ये हमारे पटेल साहब बैठे थे। रड़ुगन की मजा री, रड़ुगन की मजा। उतिया ना लेने ना बोल का। रड़ुगन की मजा, उतिया ना लेने ना बोल का। बोलो जीजा जी। हेलो। लेके सुनो। हेलो। ऐसी बात नहीं कहो कि रड़ुआ ना मरे, काय मर जाए? छाती पे पथरा धरे रहे। कारण हम बताएं? बोलो। लेके सुनो। सुरेश पटेल कुमरिया राय, बे कह रहे रड़ुआ नइयां, हम दो बच्चन के बाप आं। हाँ। लेखक सुनो। बोलो। कि उमरिया मोरी 16 साल जेल तो फांसी। ए, उमरिया मोरी 16 साल जेल तो फांसी। ए जेल तो फांसी, जेल तो फांसी। लेके सुनील। ए, बताइए। मिले ना, मिले ना, ए, मिले ना चूमे मोरे गाल लगा मर जा फांसी। ए, मिले ना चूमे मोरे गाल लगा मर जा फांसी। तुम्हारे को कुछ नहीं है भाई साहब, कि मों पे रोज ही पुतत पुटीन। भाई साहब, अगर भाई साहब जिनको कोई जो पाउडर पुछवा दो, भज्जा कसम पहचान नहीं पियो तो। लगाई नहीं क्या? कि मों पे रोज ही पुतत पुटीन लौंडिया बनवे को, लौंडिया बनवे को, लौंडिया बनवे को। सो फिर तो लगती बड़ी हसीन लौंडिया बनवे को। रोज ही पुतत पुटीन लौंडिया बनवे को। अबे दो दिना को ताजो ताजो गीत लिखो भागचंद भास्कर जी ने। लेके सुनो। तुम्हारे कौन हो भास्कर लिख देते नहीं पारा को। लेके सुनो कि उमरिया मोरी का कह रहे हैं? मराओ नहीं, सही बात को नहीं, मराओ। उमरिया मोरी 16 साल झेल तो फांसी। हमें का करना, हम कर 17। ए झेल तो फांसी, झेल तो फांसी। रुक जाओ, बाबा पाउडर। और खेमराज प्रजापति चांदनी, जो कि समधी साहब है, कहो। लेके सुनो। 21 रुपया दे रहे हैं, समधन को पाउडर लगा मिलो। पाउडर को दे रहे हैं। लेके सुनो। बोलो। अरे मरे जात कै छैला कै तुम तो मोरे जोबन से। ए मरे जात कै छैला तुम तो मोरे नए जोबन से। और सोचत कबे दुपट्टा सरके गोरी धन के तन से। ए सोचत कबे दुपट्टा सरके गोरी धन के तन से, उठने लगी खांसी। ए मिले ना चूमे गोरे गाल लगा मर जा फांसी। ए मिले ना चूमे गोरे गाल लगा मर जा फांसी। तुम्हारे लीजा, वो पटेल साहब, अखिलेश भैया, तो तुम्हारे करत का है जी? कि ब्यूटी पार्लर में जे जाके का का करवा लेती। अच्छा। डेली ना ब्यूटी पार्लर में जाऊँ तो 500 को खर्च है, अगर एक प्रोग्राम में तो 1000 खर्च होता है। अच्छा। कि ब्यूटी पार्लर में जी जाके का का करवा लेती। हमने सुनी के सुंदर बनवे बाल भी पटवा। भाग जाओ ते। सो फिर तो लगती बड़ी हसीन लौंडिया बनबे को। तो मैं रोज पुतत पुटीन लौंडिया बनबे को। सुनो। और एक और सुन। लेकिन हमारी सुन लो। अरे तेरे पास आऊं, तेरे पास आऊं, तेरी सांसों में समाऊं राजा, तेरी नींद चुराऊं छम्मा छम्मा। रुक जाओ, हमारी चीजें बैठी जिनमें और जाओ। हम तो सही है। ए छम्मा छम्मा बाजे रे मेरी पैजनिया, छम्मा छम्मा बाजे रे मेरी पैजनिया। लेकिन तेरे पास आऊं, तेरी नींदों को चुराऊं, तेरे पास आऊं, तेरी सांसों में समाऊं, तेरी नींद चुराऊं, छम्मा छम्मा। ए छम्मा छम्मा बाजे रे मेरी पैजनिया, ए छम्मा छम्मा बाजे रे मेरी पैजनिया। लेकिन अगर तुम्हें इतनी शौक है ज्यादा, लेकिन अखिलेश भैया, कि आ मेरी जानम, कि आ मेरी जानम प्यार करें हम, आ मेरी जानम प्यार करें हम, और मौसम बड़ा चुलबुला। सो गुलगुला, गुलगुला, गुलगुला। ओ गुलगुला, गुलगुला, गुलगुला। कह रहे, आ मोरी जानम प्यार करें हम। लेकिन सुनो, छम्मा छम्मा। लेकिन तुम्हारा तो ऐसो हाल है कि कभी इसको, कभी इसको पटा लिया, कभी उसको पटा लिया, कभी इसको, कभी इसको पटा लिया, कभी उसको पटा लिया। ओ राजा जी, ए राजा जी। जमोड़ी ने। ए सुनो, ए सुन लो, सुन लो। ए राजा जी, धंधा बना लिया, ए राजा पैसा कमा लिया, ए मैंने पैसा कमा लिया। जा रहे हो लौट के आना, जा रहे हो लौट के आना, लेकिन तुम हमको ना भुलाना, हम तो तेरे आशिक पुराने हैं। हम दीवाने, हम दीवाने, हम दीवाने हैं। और 21 रुपए की मुद्रा हमारे बागले भैया, भैया के लिए, भैया यार आवाज भाई कम है दाऊ यार। हेलो। लेकिन सर। हेलो, जय श्री राधे। हेलो। इनको जवाब दे दे, इनको कह रहे हैं। जवाब? कुछ जवाब ही हो रही है। कह रहे हैं। कह रहे? का कह रहे? का कह रहे? कि लौट के आना, लेकिन सुनो। अच्छा। कि राजा मोरे मन के नहीं, जो बंदर मोरो मन को नहीं। बहुत कर रही हो रही सी। हाँ, तुम्हारे पर जो करे, ज्योति बेटा मर जाओ। भर के दे कारतूस हम भी। वो वैसे ही नहीं जब हो रहा जाने। और लेकिन तुम्हारे कल में हमें तो ऐसे लग रही जी कि सुनील सिंह अब चूक ना। अच्छा। हाँ, सुनील सिंह अब चूक ना, सो बगल में बैठी पूतना। सुनील सिंह अब चूक ना, बगल में बैठी पूतना। लेकिन अबे ज्यादा दूर ना जाओ। ताड़ा का कह दी। अरे काय मन हो घर की लुगाई, काय मन भर रो है घर की लुगाई। लेकिन बहुत बढ़िया। झूठी कह रही, नहीं तो वो माइक वाले आवाज नहीं आ रही, झूठी कह रही। हेलो। वैसे आप लोगों को मजा आ रहा हो तो ताली को बजा दो यहाँ पर। नहीं आ रहा हो रे, काऊ को नहीं आ रहा हो। आ रहा हो। अरे काय मन नहीं भर रहा है घर की लुगाई में, ये काय मन नहीं भर रहा है घर की लुगाई में, और काय कर रहे? ए, अरे काय कर रहा लुकर लुकर? ए, काय कर रहा लुकर? घुस जा भाई साहब की अटाई में। लेकिन सुनो तो। ए, काय कर रहा लुकर लुकर, घुस जा अटाई में। काय कर रहा लुकर लुकर, घुस जा अटाई में। लेकिन सुनो कमलेश, तो जे कह रहे हैं काय मने तुम जैसी तो पतो है कि एक एक तारे की दो दो कुची। जीजा सुन गो तो कि एक एक तारे की दो दो कुची। हेलो, ज्योति, और तुम जैसी हमारे घर दो दो घुसी, नैना बंद लागी, ओ दया रे।